नमस्ते, प्रणाम, आदाब, सत श्री अकाल, गोड़ लगत तनी आप सबके भोजपुरी ब्लॉग में स्वागत बा। रउआ सबके बता दी कि चैत के महापर्व चैती छठ आज रहल ह और रउआ सबसे बता दी कि छठी माई हमार मनोकामना एगो पूर्ण करे रहिया। माई से हम कहले रही कि हे माई, हमार मनोकामना पूर्ण कर दे हम रउआ, तो हम भुईपरी करम अपना घर से लेके रउआ दरबार तक। तो आज देखिए हमारा छठी माई मनोकामना पूर्ण कैले रहली है। आज वही एथी पे माई के भारा उतार तनी देखी हम और हमार माई माई पीछे पीछे बिया और हम भुईपरी अपना घर से स्टार्ट कैले बनी करते। साँचो के कहल जाला कि छठ महापर्व बहुत कठिन पर्व ह। तो आज हमारा पता चलल है कि वाकई में महापर्व ई जौन हटे छठ पर्व बहुत कठिन पर्व ह। का कहीं बाई भाई बहुत कष्ट से मने ई पर्व के लोग बितावेला, पर्व ई करेला। आज जब हम ई पर्व कइनी हा त हमरा पता चलला वाकई में कठिन पर्व ह। हमार त भाई हालत खराब हो रहला बहुत जबरदस्त, भुईपरी करत करत और प्यास लागल रहे जोर से। लेकिन छठी माई की कृपा रहला कि हम उनका दरबार तक, उनका चरण में, उनका शरण में भुईपरी करत हम चल गइनी हा। रउआ सब वीडियो में देख रहल बानी कि बहुत ही कठिन से ई भुईपरी करत हम जा रहल बानी। ई सब माई का आशीर्वाद ह, छठी मैया का आशीर्वाद ह। छठी माई से हमार यह विनती बाटे कि सबके जे भी वीडियो के देखता ओकर सबके मनोकामना माई पूरा करस। रउआ सबसे रिक्वेस्ट बा कि कमेंट जरूर करम जा छठी माई के नाम पे। जय छठी माई जरूर रउआ सब लिखम जा। देखी सोचनी है कि रउआ सबके वीडियो बना के अपना भोजपुरी ब्लॉग के जितना भी हमार फॉलोअर्स बनन, हमरा के देखे वाला बनन, हमरा के चाहे वाला बनन, उनका के हम सोचनी है कि देखा दी कि वाकई में कठिन पर्व हटे महापर्व जौन छठ महापर्व हटे बहुत कठिन पर्व। वो चैत के हई तपती धूप में जे भी तिवई लोग व्रत जे कैले हुई, बाप रे बाप बहुत कठिन से ई पर्व होला। हमरा आज पता चलल है कि वाकई में ई बहुत कठिन पर्व ह। हम तो सुनले रहनी है कि महाकठिन पर्व हटे छठ महापर्व, लेकिन आज ई पर्व के जब हम कैनी है तो हमरा पता चलल है कि ना वाकई में ई महापर्व जौन हटे बहुत कठिन पर्व हटे। तो जय छठी मैया, माई के कृपा हमनी पे बनल रहो। रउआ सब भी माई के कृपा बनल रहे रउआ सब पे भी। चलिए वीडियो के लेकिन दबा के रउआ सब शेयर करब ले देखी हमनी के कि बाबा ब्रह्मेश्वर नाथ के पावन धरती पे जहाँ छठ महापर्व के घाट बाटे, शिव सरोवर भी देखी कितना चैती छठ में भी बहुत जबरदस्त भीड़ लागल बाटे। रउआ सब वीडियो में देख सकतनी। चली जय हिंद, जय भारत, जय बिहार, जय छठी मैया, जय छठी मैया। वीडियो को एक बार रउआ सब शेयर जरूर कर देना।